ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਵਾਗਤ ਆਪ ਸਭ ਦਾ ਸਿਤਾਰੇ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਵਿੱਚ ਮੈਂ ਜੱਸੀ ਮਾਨ ਦੇਖੋ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਿ ਮੁਸ਼ਕਲ ਮੁਸੀਬਤ ਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨੇ ਬਿਲਕੁਲ ਹਾਲਾਤ ਜਿੱਦਾਂ ਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਹਰ ਇਨਸਾਨ ਉਦਾਂ ਦਾ ਬਣ ਹੀ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਅਗਰ ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਨੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹੱਲ ਵੀ ਹੈ ਤਾਂ ਹਰ ਚੀਜ਼ ਦਾ ਹੱਲ ਤਕਰੀਬਨ ਸਾਡੇ ਅੰਦਰ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਮੁਸੀਬਤ ਕਿਸੇ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਆਰਾਮ ਨਾਲ ਬੈਠ ਕੇ ਸੋਚ ਕੇ ਉਸਦਾ ਹੱਲ ਲੱਭਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਜਲਦਬਾਜ਼ੀ ਵਿੱਚ ਕਦੇ ਵੀ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਫੈਸਲਾ ਜਾਂ ਆਪਣੇ ਮਨ ਨੂੰ ਉਸ ਪਾਸੇ ਨਹੀਂ ਲਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਸਾਰੇ ਰਸਤੇ ਬੰਦ ਹੋ ਗਏ ਕੁਦਰਤ ਹਮੇਸ਼ਾ ਜਿੰਨੇ ਵੀ ਰਸਤੇ ਬੰਦ ਕਰ ਲਏ ਉਸ ਤੋਂ ਡਬਲ ਖੋਲ੍ਹ ਦਿੰਦੀ ਹੈ ਇਹ ਅੱਜ ਦਾ ਸ਼ੁਭ ਵਿਚਾਰ ਸੀ ਇਸੇ ਸ਼ੁਭ ਵਿਚਾਰ ਨਾਲ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅੱਜ ਦੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਜਾਣਾਂਗੇ ਪੰਚਾਂਗ ਪੰਚਾਂਗ ਮੁਤਾਬਕ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਤੁਹਾਡੇ ਸਿਤਾਰੇ ਇਸ ਤੇ ਚਰਚਾ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਅਖੀਰ ਵਿੱਚ ਵਾਸਤੂ ਟਿਪ ਵੀ ਦੱਸਾਂਗੇ 19 ਜੁਲਾਈ 2023 ਦਿਨ ਅੱਜ ਬੁੱਧਵਾਰ ਦਾ ਹੈ ਤਿਥੀ ਸੌਣ ਦਾ ਮਹੀਨਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਸ਼ੁਕਲ ਪੱਖ ਚੱਲ ਰਿਹਾ ਇਹ ਵੀ ਜਾਣਦੇ ਹੋ ਮਤਲਬ ਚਾਨਣ ਪੱਖ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਦੂਜ ਦੀ ਤਿਥੀ ਤਕਰੀਬਨ ਬੁੱਧਵਾਰ ਵਾਲੇ ਦਿਨ ਰਹੇਗੀ ਤੇ ਚੰਦਰ ਦਰਸ਼ਨ ਦੇ ਦਿਨ ਵੀ ਰਹਿਣਗੇ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤਕਰੀਬਨ ਸਵੇਰੇ ਤੜਕੇ ਤੱਕ ਦੂਜ ਦੀ ਤਿਥੀ ਤੇ 7:58 ਤੱਕ ਪੁਸ਼ਿਆ ਨਕਸ਼ਤਰ ਚੱਲੇਗਾ ਜੋ ਸ਼ਨੀ ਦਾ ਨਕਸ਼ਤਰ ਹੈ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸ਼ਲੇਸ਼ਾ ਨਕਸ਼ਤਰ ਜੋ ਕਿ ਗੰਡ ਮੂਲ ਦਾ ਨਕਸ਼ਤਰ ਹੈ ਯਾਨੀ ਸਵੇਰੇ 7:58 ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਨਮ ਲੈਣ ਵਾਲੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਗੰਡ ਮੂਲ ਦੀ ਪੂਜਾ ਲੱਗਣ ਵਾਲੀ ਹੈ ਚੰਦਰ ਮਹਾਰਾਜ ਕਰਕ ਰਾਸ਼ੀ ਵਿੱਚ ਰਹਿਣਗੇ ਜਿੱਦਾਂ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਚਾਨਣ ਪੱਖ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੇ ਦੂਜ ਤਿਥੀ ਤੇ ਚੰਦਰ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨੇ ਬੜੇ ਸ਼ੁਭ ਮੰਨੇ ਜਾਂਦੇ ਆ ਠੀਕ ਬ੍ਰਜ ਜੋਗ ਰਵੇਗਾ ਤੇ ਨਾਲ ਸਿਤਾਰਿਆਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਰਾਹੂ ਕਾਲ ਦਾ ਟਾਈਮ 12 ਵਜੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 1:30 ਵਜੇ ਤੱਕ ਰਹੇਗਾ ਚੱਲਦੇ ਕੰਮਾਂ ਦਾ ਕੋਈ ਪਰਹੇਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਅਸਲ ਵਿੱਚ ਅਗਰ ਕੋਈ ਨਵਾਂ ਕੰਮ ਕਰਨਾ ਹੈ ਜਾਂ ਕੋਈ ਸ਼ਗਨ ਵਗੈਰਾ ਕਰਨਾ ਹੈ ਤਾਂ ਸਮੇਂ ਨੂੰ ਜਾਂਚ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਠੀਕ ਤੇ ਚੰਦਰ ਦੀ ਸਥਿਤੀ ਸੂਰਜ ਬੁੱਧ ਤੇ ਨਾਲ ਚੰਦਰ ਮਹਾਰਾਜ ਤਿੰਨ ਗ੍ਰਹਿਆਂ ਦੀ ਜੁਤੀ ਅੱਜ ਵੀ ਬਣੇਗੀ ਨਾਲ ਕੀ ਪ੍ਰਭਾਵ ਪਵੇਗਾ ਇਸ 'ਤੇ ਸ਼ੁੱਕਰ ਮੰਗਲ ਜੋ ਸੂਰਜ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ ਬੁੱਧ ਰਾਹੂ ਬ੍ਰਹਿਸਪਤ ਰਾਹੂ ਦੀ ਜੁਤੀ ਬਣੀ ਹੈ ਮੇਸ਼ ਰਾਸ਼ੀ ਵਿੱਚ ਸ਼ਨੀ ਸਭ ਗ੍ਰਹਿ ਨੇ ਕੁੰਭ ਰਾਸ਼ੀ ਵਿੱਚ ਅਸਲ ਵਿੱਚ ਮੰਗਲ ਸ਼ੁੱਕਰ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਪੈ ਰਹੀ ਹੈ ਸ਼ਨੀ ਦੀ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਕੇਤੂ ਤੁਲਾ ਰਾਸ਼ੀ ਵਿੱਚ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ ਜਾਣਾਂਗੇ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪ੍ਰਭਾਵ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੁਬਾਰਕਾਂ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਜਨਮ ਦਿਨ ਹੈ ਸ਼ਾਦੀ ਦੀ ਸਾਲਗਿਰਾ ਹੈ ਬਹੁਤ ਹੀ ਸ਼ੁਭ ਦਿਨ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਮੁਬਾਰਕਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਆਉਣ ਵਾਲਾ ਸਾਲ ਬਹੁਤ ਹੀ ਅੱਛਾ ਜਾਵੇ ਦੁਆਵਾਂ ਕੰਮ ਕਰ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਸਭ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਠੀਕ ਹੈ ਅਤੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਦੂਜਿਆਂ ਨਾਲ ਮਨਾਉਣ 'ਤੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਡਬਲ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਅਤੇ ਕਿਸੇ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨ 'ਤੇ ਮਨ ਨੂੰ ਬੜੀ ਹੀ ਤਸੱਲੀ ਮਿਲਦੀ ਹੈ ਅਤੇ ਇੱਕ ਅਜੀਬ ਜਿਹਾ ਸਕੂਨ ਵੀ ਮਿਲਦਾ ਹੈ ਅਤੇ ਮਦਦ ਕਰੋ ਨਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜੋ ਆਪਣੀ ਮਦਦ ਆਪ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਕਿਸੇ ਹਪਾਜ ਨੂੰ ਖਾਣਾ ਖਿਲਾਓ ਉਸਨੂੰ ਕੱਪੜੇ ਦਾ ਦਾਨ ਕਰੋ ਉਸਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤਮੰਦ ਚੀਜ਼ ਦੇਣੀ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਦੁਆਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤਕਰੀਬਨ ਤੁਹਾਡੇ ਦਿਨ ਨੂੰ ਬੈਸਟ ਬਣਾਉਣ ਲਈ ਮਾਨਸਿਕ ਸ਼ਾਂਤੀ ਵੀ ਦੇਏਗੀ ਠੀਕ ਅਤੇ ਚਲੋ ਹੁਣ ਆਪਾਂ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਸਿਤਾਰੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਐਰੇਜ਼ ਯਾਨੀ ਮੇਸ਼ ਰਾਸ਼ੀ ਵਾਲੇ ਅੱਜ ਦਾ ਦਿਨ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਅਤੇ ਕੀ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਸਿਤਾਰਿਆਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਬ੍ਰਹਿਸਪਤ ਰਾਹੂ ਦੀ ਜੁਤੀ ਹਜੇ ਤਕਰੀਬਨ ਲੰਬਾ ਸਮਾਂ ਲੱਗਣ ਵਿੱਚ ਚੱਲਣ ਵਾਲੀ ਹੈ ਜਿਸ ਕਰਕੇ ਥੋੜ੍ਹੀਆਂ ਬਹੁਤੀਆਂ ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਅਤੇ ਮੇਸ਼ ਰਾਸ਼ੀ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਪੇਸ਼ ਹੋ ਹੀ ਰਹੀਆਂ ਨੇ ਪਰ ਮੰਗਲ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਲਗਨ ਦੇ ਮਾਲਕ ਦਾ 5ਵੇਂ ਬੈਠਣਾ ਸੁੱਖ ਸਥਾਨ ਦੇ ਮਾਲਕ ਦਾ ਸੁੱਖ ਸਥਾਨ ਆਪਣੇ ਹੀ ਘਰ ਵਿੱਚ ਬੈਠਣਾ ਅਤੇ ਬੁੱਧ ਦਾ ਨਕਸ਼ਤਰ ਦਾ ਆਉਣਾ 7:58 ਤੋਂ ਬਾਅਦ ਥੋੜ੍ਹੀ ਬਹੁਤੀ ਸਿਹਤ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਦੇਵੇਗਾ ਕਾਰੋਬਾਰੀ ਤੌਰ 'ਤੇ ਸਿਤਾਰੇ ਤਕਰੀਬਨ ਠੀਕ ਠਾਕ ਹੀ ਰਹਿਣਗੇ ਨਸ਼ਾ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੋਵੇ ਉਸ ਤੋਂ ਦੂਰੀ ਜ਼ਰੂਰ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਣੀ ਹੈ ਅਤੇ ਕਿਸੇ ਨਾਲ ਵੀ ਅੱਜ ਬਹਿਸਬਾਜ਼ੀ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਰਹਿਣਾ ਹੈ ਸ਼ੁਭ ਰੰਗ ਫਿਰੋਜ਼ ਹੀ ਰਹੇਗਾ ਟੌਰਸ ਯਾਨੀ ਬ੍ਰਿਖ ਰਾਸ਼ੀ ਵਾਲੇ ਸਿਤਾਰਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਸਰਕਲ ਦਾ ਸਾਥ ਮਿਲ ਰਿਹਾ ਹੈ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਦੀਆਂ ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਥੋੜ੍ਹੀਆਂ ਘੱਟ ਰਹੀਆਂ ਨੇ ਪਰ ਗਲੇ ਦੀ ਇਨਫੈਕਸ਼ਨ ਅਤੇ ਪੇਟ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਜ਼ਰੂਰ ਪਰੇਸ਼ਾਨ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਉਸਦੇ ਲਈ ਕੀ ਕਰਨਾ ਜੀ ਠੰਡੀਆਂ ਤੱਤੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦਾ ਸੇਵਨ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਧਿਆਨ ਨਾਲ ਕਰਨਾ ਹੈ ਅਤੇ ਫਟਕੜੀ ਲੈ ਕੇ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਫਟਕੜੀ ਵਾਲੇ ਪਾਣੀ ਦੀ ਕੁਰਲੀ ਕਰ ਲੈਣੀ ਹੈ ਸਿਹਤ ਬਿਲਕੁਲ ਅੱਛੀ ਹੋ ਜਾਏਗੀ ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਗ੍ਰੀਨ ਕਲਰ ਪਹਿਨ ਸਕਦੇ ਹੋ ਜੈਮਿਨੀ ਮਿਥੁਨ ਰਾਸ਼ੀ ਵਾਲੇ ਸਿਤਾਰੇ ਅੱਛੇ ਆ ਇਨਕਮ ਦੇ ਸੋਰਸਿਸ ਵਧਾਉਣ ਲਈ ਅੱਛੇ ਆ ਅਤੇ ਨਾਲ ਅੱਛੇ ਕਿਸ ਲਈ ਨੇ ਧਨ ਅਤੇ ਕੰਮਕਾਰ ਦੋਨਾਂ ਲਈ ਹੀ ਅੱਛੇ ਨੇ ਪਰ ਵਾਣੀ 'ਚ ਮਿਠਾਸ ਰੱਖਣੀ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਜ਼ਿਆਦਾ ਬੈਸਟ ਰਹੇਗੀ ਕੰਮਾਂਕਾਰਾਂ ਨੂੰ ਅੱਗੇ ਤੋਰਨ ਲਈ ਕਿਉਂਕਿ ਬੁੱਧ ਦਾ ਨਕਸ਼ਤਰ ਹੈ ਅਤੇ ਬੁੱਧ ਤੁਹਾਡੇ ਲਗਨ ਦਾ ਮਾਲਕ ਹੈ ਅਤੇ ਕਾਰੋਬਾਰ ਦਾ ਮਾਲਕ ਵੀ ਬੁੱਧ ਹੀ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਅਸਮਾਨੀ ਰੰਗ ਪਹਿਨ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਰਸੋਈ 'ਚ ਬੈਠ ਕੇ ਖਾਣਾ ਖਾਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੋ ਗਿਆ ਮੱਥੇ 'ਤੇ ਦੁੱਧ ਲਗਾ ਲਓ ਚੰਦਰ ਦੂਸਰੇ ਦਾ ਫਲ ਸ਼ੁੱਭ ਹੋ ਜਾਏਗਾ
कैंसर जनिक कर्क राशि वाले सितारे अच्छे चल रहे हैं पर सेहत लिए अच्छे नहीं है। कदे सिर विच दर्द है, कदे सिर ते बोझ है, ते आले दुआले दीआं टेंशनां परेशानियां ते जां कोई इहो जी खबर सुन लई जो दिमाग चो गल्लां निकल ही नहीं रहीआं, तां इस दे लई की जरूरी है, थोड़ा मैडिटेशन करनी, थोड़ा सैर करना। सेहत लई सितारे ढिले रहणगे, किसी भी चीज़ नूं हल्के विच नहीं लैणा चाहीदा, ते नाल चंगा रहेगा। घर तों जाणा है तां मां दा आशीर्वाद लै के ही जाओ। गुड़ दा सेवन बिल्कुल ना करो। लक्की कलर गुलाबी। लियो जानी सिंह राशि वालियां दे सितारे थोड़ी भजना थोड़ी कलपाहट बनी रह सकती है, ते नाल ही अखां दी प्रॉब्लम भी तंग कर सकती है। चंगा रहेगा सवेर तो ही कच्ची लस्सी दे छिट्टे अखां ते मारो, ज़्यादा इन्वेस्टमेंट ना करो। इन्वेस्टमेंट जो तुसी शेयर मार्केट विच खास तौर ते अगर तुसी पैसा लगाना है तां सोच समझ के किसी एक्सपर्ट बंदे दी सलाह नाल ही लगाना चाहिदा है। ते लक्की रंग अज तुहाडे लई रहेगा जी फिरोजी कलर। वर्गो जानी कन्या राशि वालियां दे सितारे ठीक ठाक ने, ठीक है, बहुत सारे रस्ते मिल रहे हैं, पर अपने आप नूं तुसी तकरीबन कुछ कु चीज़ां विच उलझा के रख्या है कि नहीं, किते एक डर जिहा पै जिहा मन च बैठिया है। बृहस्पत जो तुहाडी राशि तो अठवें स्थान विच चल रहा उस करके आ, बदनामी तो ते बचना ही है, खज्जल खुआरी तो भी बचना है, ज़्यादा इमोशनल नहीं होना। खास तौर पर माता पिता नाल बहसबाज करनी ग्रहां नूं खराब करेगी। सूरज चंद्र दी युति ज़्यादा फायदा नहीं देगी। चंगा रहेगा पंछियों नूं हरी मूंगी पाउणी, ते लक्की कलर अज दे दिन मेहंदी रहेगा। लिबरा जानी तुला राशि वालियां दे लई लक्की कलर अज खाखी रहण वाला है। सितारे अच्छे ने, शुभ ने, कम कार जो देरी नाल हो रहे ने, पेपर वर्क अच्छी तरह नहीं हो रहा, एक पेपर सही हो जाता है दूजे च नुक्स निकल जाता है, तो इस करके थोड़ी इरीटेशन थोड़ा गुस्सा तुहानू आ रहा, पर किसी ना किसी की मदद नाल रुकिया होया काम अगे वध जाएगा। एनर्जी शुभ रहेगी, तो उसके लिए तुसी आज दे दिन कुत्ते नूं रोटी जरूर पाओ, अगर हल्का जिहा तेल लगा लैंदे हो तां समझो शनि जो तुहाडे सोच स्थान विच है ओह भी शुभ फल दे जाएगा। स्कॉर्पियो जानी वृश्चिक राशि वालियां दे सितारे ठीक ने, किस्मत दा साथ मिल रहा, बिना कारण बिना वजह तो दुखी होना तो सही गल नहीं है। एवें अपने आप नूं कोसी जाण नाल सितारे ही खराब हुंदे आ, जो किस्मत स्थान विच सूरज चंद्र दी युति बनी है। गुड़ वाले चौल बनाने, खाने, बच्चों नूं देने दिन नूं बेस्ट बनाउण लई कारगर साबित जरूर होणगे। ते लक्की कलर भी अज तुहाडा रहेगा जी पिस्ता कलर, भी पहन सकदे हो जां तुसीं आसमानी रंग भी पहन सकदे। सैजिटेरियस धनु राशि वालियां दे लई गोल्डन कलर अज लक्की रहण वाला है। सितारे थोड़े ठीक ठाक रहणगे, बुद्धा नक्षत्र भी मित्र नहीं है जो तकरीबन 7-58 तो बाद गंडमूल बनाएगा, इस करके मानसिक परेशानी तो बचण दे लई सैर जरूरी करनी है ते हल्का म्यूजिक भी सुनना है। किसी भी गल नूं दिल ते लगाउणा जां किसी दीआं वाधू गल्लां सुणनियां ते तुहाडे अपने हथ च ना ओह बिल्कुल भी अपने ते किसी दा नैगेटिव प्रभाव ना पैण दो। जीभ ते सवेर तों ही शहद लगा लो, ते नाल पेट संबंधी अगर प्रॉब्लम तुहाडी चल रही है तां हरी सब्जी लंगर विच दे दो। कैपरीकॉन जानी मकर राशि वालियां दे सितारे अज दे दिन नूं बेस्ट बनाउण लई यतन ते करने ही चाहिए, हर दिन नूं बेस्ट बनाउण लई यतन करने चाहिए आ, पर इरीटेशन ते गुस्सा तुहाडे दिमाग ते ज़्यादा ते कीमती चीज़ां दा नुकसान भी तुसी कर रहे हो, तां चंगा रहेगा थोड़ा सहजता नाल संभल के चलना ही वधिया। ज़्यादा इमोशनल हो के रिश्तियां नाल किसे तरह दा खिलवाड़, जानी कि इहो जिहा प्रोमिस किसी नाल नहीं करना जो तुहानू लगे कि अगे जा के तुसी पूरा नहीं कर सकते। एक दुध दा पैकेट धार्मिक स्थान ते रखो, जिस नाल चंद्र सत दा फल शुभ हो जाएगा ते सूरज चंद्र दी युति भी फायदा दे जाएगी। अक्यूरस यानी कुंभ राशि वालियां दे लई सिल्वर कलर पहन सकते हो, तुसी अज सिल्वर कलर दा सिक्का भी अपने कोल रख सकते हो। शनि लगन विच है ते चंद्र अज भी 6वें स्थान विच, पर नाल जो बुद्धा नक्षत्र है तुहाडी सोच नूं शुभ बना रहा है, सोच तुहाडी अच्छी हो रही है ते पॉजिटिव सोच दे नाल अगर कोई काम कीता जावे तां वक्त जरूर साथ दे जांदा है ते किस्मत भी दे जांदी है, क्योंकि जो खराब है वह वक्त है, यानी कि साडा वक्त ते साडे सितारे साडा साथ नहीं दे रहे, पर अगे जाके जरूर इसने बदलना ही है, तां इह सोच तुहानू बहुत अच्छा साबित करेगी। गां नू रोटी जरूर पाओ, मक्की दी रोटी बना के अगर गां नू पा दो तां तीसरे बैठा बृहस्पत भी अच्छा फल दे जाएगा। चंगा रहेगा अज दे दिन किसे जरूरतमंद दी मदद तां करनी है पर किसे दा मजाक बिल्कुल नहीं उड़ाना। पाइसेज यानी मीन राशि वालियां दे लई विरोधी ते करजा दोनों ही शांत रहणगे, उन्हां दीआं हरकतां ते तुहाडी पूरी निगाह रहेगी, हर किसे लई स्टैंड लौंगे, हर किसे दा तुसी साथ दोंगे, पर वाणी च थोड़ी बहुती परेशानी करके कुछ ना कुछ
ਪਰਿਵਾਰਕ ਤੌਰ ਤੇ ਉਲਝੇਵਾਂ ਜਾਂ ਛੋਟੀ ਮੋਟੀ ਨੋਕ ਝੋਕ ਵੱਧ ਸਕਦੀ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਨੂੰ ਕੰਟਰੋਲ ਤੁਸੀਂ ਆਪ ਹੀ ਕਰਨਾ ਥੋੜਾ ਵਾਣੀ ਤੇ ਕੰਟਰੋਲ ਰੱਖਣਾ ਸਵੇਰ ਤੋਂ ਹੀ ਕੇਸਰ ਜਾਂ ਹਲਦੀ ਮੱਥੇ ਤੇ ਲਗਾ ਲੈਣੀ ਹੈ ਤੇ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਹਲਦੀ ਪਾਣੀ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਇਸ਼ਨਾਨ ਕਰ ਲਓ ਬ੍ਰਹਿਸਪਤ ਦੀ ਮਜ਼ਬੂਤੀ ਗ੍ਰਹਿਆਂ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤ ਤੇ ਨਾਲ ਚੰਗੀ ਸੇਧ ਦੇ ਦਿੰਦੀ ਏ ਸੀ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਸਿਤਾਰੇ ਗ੍ਰਹਿ ਮੁਤਾਬਕ ਕੀ ਪ੍ਰਭਾਵ ਪਾਉਂਦੇ ਆ ਗ੍ਰਹਿ ਗੋਤਰ ਨਕਸ਼ੱਤਰ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਤੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸਥਿਤੀ ਮੁਤਾਬਕ ਆਪਾਂ ਚਰਚਾ ਕੀਤੀ ਠੀਕ वास्तु बहुत ज़्यादा प्रभाव पाउंदा आपां जानदे आ वस्तुआं दा सही जगह ते होना होर ही ज़्यादा अच्छा ते एनर्जी शुभ दे जांदा है वाहन घर विच चार पहिया वाहन घर विच किस जगह ते खड़ा करना चाहिए देखो कदे भी नॉर्थ ईस्ट उत्तर पूर्व दे कोने विच जां एग्जैक्ट उत्तर विच बिल्कुल उत्तर वाली साइड ते वाहन नहीं खड़ा करना चाहिए हमेशा वाहन वैसट यानी पछम वाली दिशा से खड़ा करो ज नॉर्थ वैसट में भी हवा वाली दिशा से भी खड़ा कर सकते हो अगर थोड़ा वाहन की वजह ना तुसी पैसा कमा रहे हो घूमन फिर जाना है जां तुसी टूर ट्रैवलिंग का काम करते हो तो अपने वाहन नू हमेशा नॉर्थ वैसट यानी उत्तर पछम दिशा में खड़ा करो काम कार भी चलेगा तो नाल उसकी एनर्जी भी शुभ रहेगी क्योंकि हवा के खाने से हवा च ही हर चीज़ आपां काम करने ही एनर्जी शुभ ते पैसा आउंदा है ना ते वैसे जे करदे हो तो शनि दी दिशा ते वाहन तकरीबन शनि दा लोहे दा ही मन्या जांदा तो उस दिशा ते रखण ते भी उसका नुकसान नहीं ठीक एसी जी वास्तु टिप समा हो गया इजाजत दा आप सब दा अज दा दिन बहुत शुभ जावे खुश रहो मुस्कुराउंदे रहो अपने आना बना के रखो मैनू दो इजाजत सत श्री अकाल।